ला दिखाइए कैसे बनाया तन्ने। कर रहे हो आल, देख ले के चिपटम चिपटा हो रही है इनकी। अरे स्कूल में क्यों नहीं जा रहे तम? अरे स्कूल में जाके करेंगे के? फीस के ऊपर तो दिमाग खराब करे जावे वे और पिटाई और होवे। लड़ो ना तो, चलो किताब देखो अपनी, पढ़ो चल के। चिंटू बेटा, कैसे लेट रहा तू? धूप लग रही है? वैसे तो ठीक है तू, अब तो ना तेरी छाती में दर्द? धूप आ रही है? चल ले, मैं छां में करूँ तेरी खाट। बस? हाँ ठीक है, अब छां में होगी। खाओगा कुछ? नहीं। जी ना कर रहा? चल लेटा रह तू। दवाई खा ली थी तन्ने सवेरे की? खा ली? कौन सी वाली ली, पीने वाली या टैबलेट ली? चिंटू। हाँ जी, आता हूँ। बैठ जा। बैठ जा, बैठा हो जा। अच्छा बस। तमने क्यों मुंह ढक रखा है यो? के बात है? काम देखने गए थे, मिला ना के? सरबती, कहीं कुछ काम नहीं मिला। और तू कह रही मुंह ढक रहा? मुंह मैं नहीं ढक रहा, इस तंगहाली ने ढकवा रखा। मतलब कोई शौक थोड़ा है मुंह ढकने का। इसकी दवाई चाह, उनको फीस चाह। आज बालक गए ना स्कूल, नू कह रहे मास्टर हम पर डंडा बजावे, नू कहवे अपनी फीस लेके आओ, फीस क्यों नहीं ला रहे? तो के करें? तो इन बालकों को घर ही बैठा लो, इससे तो भाई अपने मेहनत मजूरी पर चलेंगे तो इन्हें गैल लेके चला करेंगे, कुछ हिल्ला सिखा लो, और पढ़ाई ना जा रहे तो। सरबती, बात तो तू ठीक कह रही, रोज की बेइज्जती ते बढ़िया तो घर ही बैठ जा। मैं नू चाहूँ किसी तरीके ते इसकी चिंटू की दवाई आ जाए, इसका इलाज है, इसका कोई तरीका सोच। के सोचूं और के ना, बीमारी भी तो इसके ऐसी ना है कि जो 2-4 हजार में ठीक हो जा, इसे तो लाखों रुपए चाहिए, जब जाके इसकी बीमारी का इलाज होवेगा। अब करें तो करें के? सरबती, बात तो तू सही कह रही, पर सोचना तो यूं है कि इन बालकों की जिंदगी थोड़ी सरल हो जा, कटण का ढंग हो जा, वो कोई तरीका सोच। सोच लिया, तम किसी से थोड़े घणे पैसे उधार ले लो, इन बालकों की फीस भी चली जागी और इस छोरे की दवाई भी आ जागी, और अपने मेहनत मजदूरी करके फिर तार देंगे उन पैसे इनको। वे बालक पढ़ लेंगे तो थोड़े से कुछ कामयाब तो हो जाएंगे। चल ठीक कह रही तू, जो कोई भला आदमी मिल जा, पीसे मिल जा, तो ये दोनों काम है। मैं पूछ के आऊं। ठीक है। चिंटू, लेट जा बेटा। अब ना आ रही धूप, लोट जा, तो मैंने छां में कर दी तेरी खाट, लेट जा। सही से लेट। किस तै पूछा जा? एक तो जी नू करे जयप्रकाश तै बूझ ल्यूं, यो करे भी थोड़ा भरोसा सा मेरे पे। हाँ जी, राम राम। वो ना तेरा बापू यहाँ? ना जी, वे तो ना, पर तुम काम बताओ, क्या काम है? मेरा काम हो जाएगा। कर काम तो उसते ही था भाई, तू तुम बताओ तो जी आप, काम हो जाएगा आपका। बैठ जा, आराम से बताऊंगा। चलो तो वहाँ को बैठेंगे। अच्छा, वहाँ बैठेगा, चल वहाँ बैठ लेंगे। बताना के ये हुआ है। हाँ जी। बताता तो मैं उसे ही। अच्छा। पर तुझे बता रहा। पर रुपये 1 लाख चाहिए। 1 लाख रुपये? भाई, बात है या, एक बालक है हरकत। अच्छा जी। उस पे घणे रुपये लग लिए और घणे ही लगने हैं। अच्छा। और दूसरी बात यह है, दो एक पढ़ण जा, उन्हें स्कूल में तै काढ दें, लाइन में खड़े कर दें। मैं न्यू सोचूं, बा उनकी फीस सी भी चली जा, 1 लाख की जरूरत है। 1 लाख रुपए? तुझे पता भी कितने हो 1 लाख रुपए? तेरे पे गिणे नहीं जा। अर चल, हम तो दे देंगे तुझे, पर तू कहाँ ते देगा? वे पढ़ाने इतने जरूरी है के? के करेंगे वे पढ़ लिख के? मैं न्यू कहूँ भाई, एक बार जिक्र सा करके देख लिए अपने बापू तै, देंगे भी, ऐसी बात नहीं। सारी जिंदगी तो ये दिन रहे नहीं, हम भी न्यू सोचें इस खांचे में तै लिकड़ जा। देख लिए भाई बात। ठीक। बता भाई, 1 लाख रुपए ऐसे मांगण आ गया जैसे कि फावड़ा मांगण आ जाया करे, हैं? पता नहीं क्या करेगा, उन्हें बनावेगा पढ़ा के डिप्टी, पढ़ाने जरूरी है। चंटी दे। आओ रे, जोहड़ पे चल ले खेलने। जोहड़ पे? तुम्हारी माँ कहाँ है? चले, वो मम्मी तो छत पे है। आओ, चल ले। ले, क्या कर रही? मम्मी को जान दे बाद में। हुआ पैसों का जुगाड़ कुछ ना? कुछ नहीं हुआ। फिर? मैं फेर के करता, आ गया, पूछताछ करी भतेरी। जयप्रकाश धोरै गया था, उसका छोरा मिला, वो न्यू कहण लगा, न्यू कह बस के बताऊं, न्यू कह पढ़ाने जरूरी है के? मैं कहा भाई सही कह रहा, वो आ गया मैं तो। तो छोरे की दवाई आवेगी? कहाँ से आवेगी अब? कहाँ से आवेगी? डॉक्टर दे देगा उधारी दवाई, उधारी दे दे तो उधारी ले आओ। चल एक बार देख तो लेंगे, बात कर लेंगे, मैं फिर दे देंगे, मैं कहा 10-5 दिन में दे देंगे। इब के डबा? लोटा ही रहे बस ढंग के ही, कुछ चलता नहीं ढंग से, कुछ खाता नहीं ढंग से, बोलता नहीं, तो क्या करे? एक बार इसके सारे चेकअप से हो जा। इनकी बेचारी की गलती भी के है? इन्हें सही खाना नहीं मिलता, सही रहना सहना नहीं मिलता, बीमार तो हो ही। वो दो पीसे होते, ये कुछ नहीं थी दिक्कत, सब हल हो जाता। चलो चिंटू, चलो खड़ा। चल डॉक्टर के चलो। कब बोले? दवाई लेने जा चिंटू। ना, दवाई दवाऊंगे तुझे, फिर तू ठीक हो जाएगा। चला जा, जा अपने पिताजी के गैल। चल। वो पैर ले। चप्पल पहन। चप्पल पहन ले। पहन। पता ना डॉक्टर भी उधारी दवाई देगा जन्ना। डॉक्टर साहब, हर टाइम तो इसके बुखार रहे, छाती में दर्द रहे, और बस दर्द की मारी लोचण लगे, बहुत दिन हो गए। ये दिक्कत कब से चल रही है? या तो जी से बस न्यू मान लो बालकपण ते ही है। एज कितनी होगी इसकी? उम्र होगी जी 8 साल होगी। अच्छा, जब पैदा हुआ तो कुछ कम ज्यादा दिनों का तो नहीं रहा? हाँ जी, वा भी शिकायत। कम दिन का था। हाँ, हाँ। हाँ, तो इसका पूर्ण रूप से विकास नहीं हो पा रहा। बस छाती में बहुत दर्द रहे। देखो, छाती में दर्द है, अभी तो मैं इसकी 15 दिन की दवाई लिख रहा हूँ, ठीक है? और उम्मीद यह है कि ठीक होगा, और जो कोई ऐसी बात होगी तो बाद में चेकअप वगैरह करा लें। अच्छा। डॉक्टर साहब, कितने की आ जाएंगी दवाई? ये आवेंगे करीब 15,000। क्या बात? बस जी, मैं तो नहीं बूझू था मतलब। अच्छा, एक बात बताओ ब्रजपाल जी, आप काम क्या करो? काम तो कुछ है नहीं जी, बस न्यू मजदूरी वजदूरी कर लें जो मिल जा। क्या? बच्चे कितने हैं? बच्चे तो जी भगवान की दया तै, आपकी दया तै तीन है। चलो, अब की बार जो है आप देखो, फिर करते हैं, कुछ और बात करेंगे। अच्छा। ठीक है? ठीक है, ठीक। चल भाई चिंटू, आ जा। अरे नेक्स्ट आओ भाई। कई काम वाम देख के आओ, यहाँ हाथ पाथ धर के बैठने से काम न चले। चूना है। चूनी। चलो, मैं भी चल रही हूँ, कहीं काम मिलेगा तो करेंगे दोनों ही। चलो। चलो। आंटी, तुम्हारे पे ये रेहड़ा भी खाली नहीं हुआ अब तक, जल्दी जल्दी खाली करो इसको। कर रही हूँ बेटा, बस थोड़ी सी तो रह गई, रिता दी सारी। अच्छा ठीक है, ये डिब्बे भी धो लेना। ठीक है भैया, धो दूंगी। ठीक है। हाँ, ब्रजपाल जी, बच्चे का हाल क्या है उसका, चिंटू का? इब तो आराम है जी। चलो, बहुत बढ़िया। दवाई पवाई टाइम से दे रहे हो? हाँ जी, दवाई तो बिल्कुल टाइम पे दे। अच्छा, मैं एक बात तो और कह रहा था, वो चेकअप वगैरह करा लिया तुमने? डॉक्टर साहब, चेकअप नहीं हुआ बिल्कुल भी। देखो, वे बहुत जरूरी हैं, उसके बिना आगे दवाई नहीं दी जा सकती। वो तो बात सही है, पर पीस्यू का मिजान नहीं मिला। एक दो जगह बूझे भी, बण्या नहीं। तम नू बताओ, कहीं ये मंदे से भी हो जाएंगे क्या? देखो, ऐसा कुछ नहीं है, ये तो सब जगह एक जैसे रेट है भाई। जो भी चेकअप हैं वे लगभग सब बराबर हैं, कहीं भी जाओगे तो लगभग इतना खर्चा आएगा। डॉक्टर साहब, तुम एक काम करवा दो, थारे तै कुछ लको नहीं भाई, पीसा नहीं है बिल्कुल भी धोरै, पर तुम एक दो बोतल मेरा खून, मतलब चावी जा माणस को, मैं एक दो बोतल खून दे दूंगा, और भाई उसमें तुम कहीं भी कह सुन के चेकअप करवा दो। देख, मैं हाथ जोड़ के कह रहा, और म्हारे धोरै कोई साधन नहीं है इस तरह का। देखो ब्रजपाल जी, खून लेने की जहाँ तक बात है, वैसे तो हमारे यहाँ पे ये सब कुछ नहीं होता, लेकिन आपने खून कब दिया था पहले? अजी, 20-25 दिन पहले दिया था। तो आप क्या समझ रहे? ऐसे थोड़ी खून लिया दिया जाता है। कम से कम खून लेने में, देने में 3 महीना गैप होना चाहिए। आपने जब दिया था, उसके 90 दिन बाद लिया जाएगा। देख लो, बाळक की बात है डॉक्टर साहब। बाळक की बात, अगर आप ही नहीं रहोगे तो बाळक की बात क्या रह जाएगी, ये बताओ। फिर बन जाएगा, मुझे कहीं में जरूरत है, ये बाळक ही नहीं रहेगा तो मैं क्या? क्या सोचने लगे ब्रजपाल जी? मैं आपको एक बात बता रहा हूँ, 3 महीने से पहले भूल के भी ब्लड मत दे दियो। एक तो आपकी एज बहुत हो रही है, दूसरी बात यह है कि आपका शरीर में ताकत भी कम है, और अगर आपने भूल से भी कहीं जाके रक्तदान शिविर में या कहीं किसी लोभ लालच में आपने ब्लड दे दिया तो आपकी जान भी जा सकती है। ये मेरा सुझाव है, ध्यान रखना। कपिल, 2000 रुपये दे। अच्छा। चाचा, महीना तो हो जान दो, तम रोज पैसे कहाँ से दे? भैया, हमारे छोरे की बहुत तबीयत खराब है, हमें दवाई दिवाणी पड़े है उसकी। नहीं, दवाई तो है, पर ये बताओ, रोज रोज कहाँ से पैसे ला के देगे इसमें? महीना पूरा होने दो, महीने का हिसाब करेंगे जब ठीक रहेगा। अरे कपिल, तेरे धोरे के पीसे का तोड़ा मेरे यार? नहीं, पैसे का तोड़ा नहीं, और भी तो कारीगर लग रहे हैं, उन्हें भी तो दो पैसे देने हैं। चल, तू एक काम कर, 2000 रुपए दे दे। दो तो मैं ही मांग रहा। हाँ, नहीं तो कहीं 2000 रुपए दे दे, काट लिए काम में, भाई महीना हो जाएगा जब हिसाब कर। चल ठीक है, देख रहा हूँ। ले 2000। चलो, दवाई तो आ जाएगी उसकी। ठीक है बेटा, कल मेरे काम का की छुट्टी हो सके, मैं दवाई दिवा के लाऊंगी छोरे को। फोन करके बता दियो, जैसा भी होगा। चलो, ठीक। अरे फोन। फोन ही तो नाम है बस। फोन तो जिस दिन हो जाएगा, हम फिर तो कुछ और ही नहीं करेंगे क्या? चल भाई, ठीक है। ठीक है। एक तो इन्हें काम दो, और काम दे दो, 2 दिन बाद में इनको पैसे दो, पैसे दो। पता नहीं पैसे इतने खा के मरेंगे के, हैं? 2 दिन बाद में फिर नु पैसे जाते ही साथ, नु कहा, कल को मैं आने का नहीं। बताओ, ऐसा कहाँ तक काम चल जाएगा? देखो जी, अब चिंटू बिल्कुल ठीक है। अच्छा। इसे साल भर दवाई और खवा दो और ये हट्टा कट्टा नौजवान हो जाएगा फिर से। हाँ भाई, ठीक है अब? इब तो जी खेलण भी लग्या। हाँ, अब आराम। बोलण भी लग्या सही ढंग में थोड़ा थोड़ा। और बस हम तो नू चाह डॉक्टर साहब, बहुत दिखाया, बहुत रुपये लगाए। ना, ठीक हो, अभी बस। ठीक है बिल्कुल, कोई दिक्कत। थारी दया तै यू ठीक हो जा। ठीक है बेटा, तो इसे दवाई लिख रहा मैं। दवाई लिख दो। और वे लेके जाइयो, ये 15 दिन में की दवाई है, और उसके बाद में एक बार दिखा के फिर दवाई। ठीक है, ठीक है भाई चिंटू, इब तेरा एक ही काम है, पूरा दिन खेल, खूब मस्ती कर, जो जी करे वो खा, हैं? अच्छा जी, दवाई मैं बाहर स्टोर पे ले रहा। दवाई ले लो और एक बार मिल के जब जाइयो। अच्छा, अच्छा, ठीक है जी। चल भाई, और बता तुझे के खुआणा, आज जूस प्याऊं तुझे। कहाँ गए डॉक्टर साहब? आ गए? हाँ जी, हाँ जी। ले ली दवाई? जी, जी। अच्छा, हम एक बात कह रहे थे आपको। अच्छा जी, बताओ। बच्चे कितने आपके? बच्चे तो जी थारे भाग ते भगवान की दया ते तीन है। एक ये चिंटू है। हाँ। दो इससे बड़े हैं। जी, जी। एक मैं आपको बताऊं। बताओ जी। वैसे तो आप देख ही रहे, यहाँ करोड़ों की संपत्ति है। जी, जी। गाड़ी, बंगला, किसी चीज की कोई कमी नहीं है, लेकिन मेरे परिवार में कोई नहीं, मैं अकेला हूँ। तो मैं एक बात कहना चाह रहा था। बताओ। आप एक बच्चा मुझे गोद दे दो, उसके बदले में जो कुछ आप कहोगे मैं वो करूँगा, और हमेशा आपका आभारी रहूँगा। कोई बात नहीं, घर जाके सलाह करके बता दो। बात तो ठीक है डॉक्टर साहब, चलो। घर जाओ और सलाह करके जब बताओ, ठीक है? सवेरे के गए हुए आए हैं दवाई दिवाना छोरे को, अब तक नहीं आए, पता ना आज कैसे लेट हो गए। देख तेरी मम्मी क्यूकर बैठी। मम्मी आ गई, माँ आ गई। माँ है? हाँ। चल तू बैठ। दिवा लाई दवाई? दवाई दिवा लिया। हाँ। डॉक्टर नू भी कह रहा, अक नू ठीक हो जाएगा। चलो बढ़िया, ठीक हो जाओगा तो। हाँ, पर डॉक्टर बहुत, मैं नू कहूँ ऐसे डॉक्टर हो जा, और तो बस आधी दुनिया तो वहीं ठीक हो जा, बात सुन सुन कर। डॉक्टर एक बात और कह रहा था। क्या कह रहा था? चल, तू खेल ले बेटा, हैं? चिंटू के बारे में तो ना कह रहा कुछ, खतरे में तो ना बात? कुछ नहीं है। और के कह रहा था फिर? मुंह खोल के बता जल्दी। डॉक्टर नू कह रहा था, नू कह, तेरे धोरे तीन बालक हैं, तू एक बालक को मुझे गोद दे दे। हैं? गोद मांग रहा? हाँ, तेरे धोरे तो तीन है, उसके धोरे नहीं है। इरे म्हारे तीन बालक हैं, तीन में म्हारा एक तो किसी दीन में है ही ना, दवाई खा के जी रहा होता बेचारा। अब ये दो हैं, इन्हें हम कैसे दे दें किसी को गोद वोद? मैं ना देने की भाई अपनी औलाद को, सफा सीधी बात है, जैसा पलेंगे वैसे ही पाल लूंगी दुखम सुखम। अरे किसी के काम भी आ जा करे, डॉक्टर म्हारे काम आया, उसने कितना बड़ी बीमारी थी उसका इलाज कर दिया। एक बालक को ले जाएगा, कोई बात नहीं, दे देंगे। के काम आया डॉक्टर? अरे दवाई दे रहा, पैसे ले रहा, उसमें कौन सी बात है? वो के दवाई फ्री दे रहा? डॉक्टर है तो दुनिया का इलाज करने को तो बैठा हुआ। तू बता दो मुझे, के एहसान है उसका, नू का एहसान समझा करें? तम हाँ तो ना करी आए हो। अरे मैं तेरे ते बिना पूछे हाँ क्यूकर कर देता? ना, मैं ना दूं भैया, औलाद नहीं देने की मैं बिल्कुल भी। और सब बात चोखी। बात तेरा भला, सुन तो ले एक बार। सुन ली मैंने। मैं नू कह रहा, बात को सोच ले, दिमाग पे जोर दे ले। एक की जिंदगी बनती है, उसकी तो बन लेण दे। यहाँ रोटी खाण को है नहीं। तो कैसे जिंदगी बन जाएगी, नू बता, कैसे बन जाएगी जिंदगी एक वहां दे के? हम तो जब भी वही के वे, जहाँ ससुरे तीन दो खा रहे हैं, वहां तीसरा भी सही, हमें तीसरा कौन सा भारी दिख रहा? तो सारी जिंदगी इस दलदल में फंस के मरेगी। एक की जिंदगी बनती हो तो बना ले। मैं नू कह रहा सरबती, थोड़ा सा अकल पे जोर दे ले। म्हारे में इतनी अकल नहीं है जितनी बड़े माणसों में हो। पैसे देवेगा वो हमें? के नू ही दे दे छोरा को फ्री में ही? पैसे दे देगा, दे देगी। तम ही तो कह रहे नू कि भाई एक की जिंदगी नू हो लेण दे, चले एक मान लो हमने वहां दे दिया, भाई वो चोखी मोटी रकम देता हो तो हम भाई म्हारे दोनों की भी जिंदगी बन जाओगी, एक को हम दे के अलग। अरे वो तो देख लेंगे जुकर भी होगा, पर मैं नू कह रहा वो वहां रह के पढ़ लेगा, बढ़िया खाना खा लेगा, लत्ते चाल बढ़िया पहर लेगा। एक की तो जिंदगी बनती हो तो बन लेण दे। ये चोखे बड़े बड़े बालक हो रहे हैं ये, देख लिए तो चले जा तो भेज दिए, दे दे, चले जा तो। सरबती, जो वो पैसे दे दे तो फिर तो दे देगी। बहुत बड़ा डॉक्टर है, तू नू ना माने कि वो फिर यहाँ नहीं आवे बालक, ऐसी कोई बात नहीं है। वो नू कह रहा भाई मैं पूरा ध्यान रखूंगा और उसका भी वंश चल जाएगा, मान जा, दे दे। देखो, मैं एक शर्त पर दे सकूं छोरे को, अगर वो हमें देखने से, बोलने से मना करेगा तो बिल्कुल नहीं दूं छोरे को। हैं भाई, हमारा बालक है, हम तो बोल लेंगे भी, देखेंगे भी उसे, ठीक है। और भाई थोड़े घणे वो पैसे देवेगा, भाई मेरी इन दोनों की भी जिंदगी बन जाएगी, तो हम देंगे, नहीं तो हम ऐसे फ्री में ना देते हैं छोरा। जहाँ से ये खा रहे हैं, वहां से वो भी खाओगा तीसरा भी। चल ठीक है, आवेगा वो तो सारी बात कर लिए, और जो वो सारी की हाँ भरेगा तो मान लेंगे, और नहीं तो भाई नू थोड़ा भाई माणस नू ही घर तै काढ्या जा, तो जुकर हम जीवांगे वो भी जी लेगा, कोई बात नहीं। ठीक है, आज ही आने को कह रहा? आवेगा आज या सांझ सुन लो, आ जाएगा, पर आज ही आ जाएगा, मुझे तो ऐसा लग रहा है आज छुट्टी। चलो मैं खुद बात करूंगी, जैसे कर लिए। ठीक है, तो कुछ काम तो कर लेते ना, ठीक है? हाँ, काम भी करेंगे। हाँ, खाली नहीं बैठा जाने का एक मिनट भी। रोटी खा लो तुम। चल, घाल ले। ये तू खेलण नहीं गया आज? जागा? हाँ। राम राम जी। आओ जी डॉक्टर साहब, आओ, आओ जी। और ठीक हो? बहुत बढ़िया जी, अरे बहुत। चिंटू कैसा भाई? हाँ? ठीक है? शाबाश। चिंटू, देख डॉक्टर साहब के कह रहे थे, हैं? ठीक हो गया अब तो, हाँ? बढ़िया, शाबाश। तुम भी कर ले करो कुछ राम रहीम, तुम ना बोलते कुछ भी, कोई सा भी है। डॉक्टर साहब, राम राम। राम राम। राम। अब तो ठीक हो गया। बस बिल्कुल ठीक हो जाएगा, बिल्कुल। अजय ठीक हो डॉक्टर साहब। ना, ना, कुछ बात नहीं, ऊपर वाले की कृपा है, सब ठीक हो। हाँ, हाँ। लो, मैं पानी लाऊं। ना, ना, कुछ नहीं, बैठ जाओ, बैठ जाओ, कुछ बात करनी, बैठ। और जी, सब ठीक है? हाँ जी, सब बढ़िया। डॉक्टर साहब, म्हारे तो ये जो दो बालक है ना, वो पढ़ते तो हैं ही नहीं, सारा दिन दंगा करे। कोई ऐसी दवा दे दो ना, इनमें तो भी कोई सा पढ़ ले। पढ़ने की दवाई थोड़ी होवे। अजी, हो तो हम तो लिया मैं। उस बारे में सोचा कुछ आपने? सरबती, सलाह के मिलाई जी? डॉक्टर साहब, देखो, हम तो गरीब आदमी हैं, हम बच्चों को ढंग से पढ़ा नहीं पा रहे। तुम्हें पता ही है, चिंटू की बहुत महंगी महंगी दवाई आ रही है। अब बस यूं ही है, तुम गोद लेने की कह रहे हो तो ले लो जी, जौन सा तुम्हें ठीक लगे। हैं, पर हमारी एक शर्त है, बच्चे को देखने को मना नहीं करोगे, बोलने को मना नहीं करोगे। कभी आप हमारा जी कर आया तो हम बच्चे से मिलेंगे जरूर जी। बस तुम सोच लोगे कि भाई अब तन्ने गोद ले लिया, भाई अब तुम्हारा हमारा मतलब ही खत्म। और देखो, मैं तो माँ हूँ, मुझे तो अपने बच्चे की आओगी देखने की भी और इससे बोलने की भी। ऐसी कोई बात नहीं, आप जब भी आपका मन करे मिल सको। वैसे भी मैं आपको बता दूं कि मेरे तो परिवार में मैं अकेला हूँ, घरवाली मेरे नहीं, बच्चे मेरे नहीं, तो करोड़ों की संपत्ति है। ये बच्चा आपका रहेगा, जब आपका मन करे आप आके मिल लिया करो, कोई दिक्कत नहीं है। डॉक्टर साहब, आपको जुक्कर भी बढ़िया लगे, नू कर लो। तीनों बालक आपके हैं, जौन सा तुम्हें बढ़िया लगे वो थारा। पर दुख तो एक दूसरे का बंट ही जा, बंट जा तो बहुत बढ़िया। म्हारा भी सुख, थारा भी सुख। देखो, आप निश्चिंत रहो। खाली यही बात नहीं कि आपका बेटा को मैं गोद ले रहा हूँ, आपकी हर समस्या मेरी समस्या रहेगी। आज से यो परिवार मेरा परिवार, और जो हमारी आपकी बात हो रही उस पर सहमत रहेंगे हम। इनका नाम क्या है जी? मेरा नाम यश है। मेरा गोलू। और इसका नाम चिंटू है ही? चिंटू है ही जी। इसे तो हम जाने ही हैं। हाँ। हम इसे यश को लेके जावांगे जी। ठीक है जी डॉक्टर साहब। यश, इब देखते थे डॉक्टर साहब की गैल जाना, वहीं पढ़ेगा तू और वहीं सीख अपना। मैं कहीं नहीं जाने वाला। क्यों? मेरा भाई भी तो है, इसे भेज दो। डॉक्टर साहब तो तुझे कह रहे। ना, मैं कहीं नहीं जा रहा। अरे नहीं। बापू, मुझे नहीं जाना कहीं भी। मुझे ना भेजो। वहाँ तेरी बहुत पढ़ाई हो। ना, मैं तो दिहाड़ी मजदूरी कर लूंगा। मुझे ना जाना कहीं। बेटे, देख, तुझे एक बात, फिर तू डॉक्टर बन जाएगा, हैं? पढ़ने पे ही तो बनेगा, यहाँ कुछ भी नहीं होने का। यहाँ तो नुई हांडेगा धक्के खाता कभी। मैं खा लूंगा, धक्के ही खा लूंगा मैं। ये तो बात मान लिया करे। डॉक्टर साहब जो कहेंगे ना, कोई यश को तो कहीं का भी नहीं पता। कहने दो जो कोई कह रहा कुछ, मुझे नहीं जाना कहीं भी, मैं तो थारी गैल ही रहूंगा। देख, बात मान्या करें, इसमें तेरी भलाई है, हैं? चला जा बेटा, तू यहाँ ऐसे घरों में रहेगा के तू, हैं? मैं तो यहीं रहूंगा। कोई बात नहीं डॉक्टर साहब, चल, मेरा कहना नहीं मानना। चल, चप्पल पहन ले, खड़ा हो। चल। तो बढ़िया बढ़िया कपड़े मिलेंगे पहन ले। ना, मुझे नहीं पहनने। पटवा पहन। मैं तो यही पहरूंगा, मुझे तो यही पसंद है। गाड़ी मिलेगी, शहर में घूमना मिलेगा, बढ़िया खाना मिलेगा, तेरी बढ़िया शादी होगी। जा, जा, मेरी बात मान। चला बेटा। चल। बाय। नहीं, वहां नहीं जाना, यहाँ। चप्पल कहाँ तेरी? ये रही इधर ही, बाहर तक नहीं, पर। बापू। यस। बापू। दुखी ना हो बेटा, कोई बात नहीं। अरे, तेरी तो पढ़ाई हो जाएगी भाई, यहाँ कुछ नहीं होना, इस गरीबी में कुछ नहीं होता। चल, रोवे ना। माँ। ध्यान राखिए अपना। रोना नहीं, चुप हो जा। पता नहीं के के करवा दे। अपना ध्यान रख। मेरा भाई, भाई। चल, कोई बात नहीं बेटा। चुप हो जा। जिब हालत ही ऐसी है, इस तै न्यारा कोई रास्ता नहीं था। अरे, इब रोवे ना, एक ही तो जिंदगी बन गई। अरे, जो दुख सुख होंगे, ये काट लेंगे। किसी का तो जीवन सुधरे। यहाँ तो कुछ ढंग नहीं था। पता ना उसका जी भी लगेगा जब ना, तो हमने कभी अपने बच्चे छोड़े ही ना कहीं। उसके मामा के यहाँ भी ना छोड़े मैंने तो कहीं।